अस्के गीता प्रेमीक नमस्कार। भगवद्गीता सौराष्ट्रम चौदंजारिया। तुमको अस्के नाक कळाई, येले डोळा पारवन हिते महाराजा धृतराष्ट्र पुस्त। तेगा सारथी संजयन बिसिरतामुर ही कोट्चेडु तलरिया सब्बाय मेनन ज्ञान दृष्टि वरमकन अब्बल्ले हाल कुरुक्षेत्र रणभुयिर तलरिया संगिलेद अवरिया। धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः। मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय। मेनन उंटे श्लोक मिंती धृतराष्ट्र भगवद्गीता हरमम गिरी सोडरिया। श्री कृष्णाक प्रार्थना गिल्ली अमर भाषा। श्रीमद् भगवद्गीता अर्जुन विषाद योग। सरल सौराष्ट्र सुजन भाषा। विषाद मेनदे मुन्नुम दुक्कु भूर्ली कौलल्ली काई केरते मनते उंडे निष्कणन हितगनु रहत उंडे स्थिति। अर्जुनु झड़ा मुदुलु तेग मुन्नु ईश्वर हारिय। ते वेळु कृष्ण परमात्मा तेग उपदेश केरी ते मुन्नु तेळवी केररिय। गीता सत्तला अर्जुनुस मेंतरिया कृष्ण परमात्मा अत्त मर मुन्नु तेळवी पुल्डिया मग मोहम तिर्ज अत्त तू मेनेधान केरु तू संगेधान में आइको मिनी गी भगवद्गीता मुसरिया। तेल्ले समी अतंगुरु सायंगे। मुंदड़ी श्लोक। धर्मक्षेत्रु कुरुक्षेत्रम युद्धमुक मिळे अमृतनिगिन पांडवान्नु कायदी केर्रा संगीतु संजय। संजय संगरिय रज दुर्योधन्नु पांडवान्नु सेना व्यूटम सीती द्रोणाचार्यानु जवळ्यी इसांधानुक मेनेस। तुर शिष्य वल्लभ दुरुबत पुत्र हाल होय। तुर शिष्य वल्लभ दुरुबत पुत्र हाल होय। पांडवान्नु मुट्ट सैन्यम व्यूटम सवो आचार्य। तेडु सूरुन धनुर्कलाम निपुणुन युद्धमु भीमार्जुनुक समान होय युयुधानन विराटनु महारथी द्रुपदु धृष्टकेतु सेकितानन वीर्यवान काशीराजन पुरुजित कुंती भोजनु नरश्रेष्ठ शैब्यनु महाशक्तिवान युधामन्यु वल्लभ उत्तमौजसु सुभद्रा पुत्रु द्रौपदी पुत्रुनु अस्के यनु महारथन्नु ब्राह्मण श्रेष्ठुनु अमरमाम भ्रान श्रेष्ठ होय सेना नायकुन कोन कोन मेनी संगुस। तुमी भीष्मन्नु कर्णु झड़ानुम खुब्बिम जयम पोंदन कृपाचार्युनु अश्वत्थामु विकर्णनु सौमत्थदनु कुमारु जयत्रथन जद जुगुसूरुन से अस्की मोर्गुरुंची प्राण देनार। नानाविध शस्त्रपाणिन युद्धमु निमणत्वम बद्यातनु। भीष्म रच्चिरिम ढान अम्र सैन्यमु विशाल लेक्काम मिंचेय। भीम रच्चिरिम ढान तेग सैन्यमु लेक्काम अवत्ति साय। इल्लामु वेर्व सुलोगु संजय मेनरिया दुर्योधनु सैन्यमु आदेश दियसुन से। ते मनर्सु सैन्यमु अस्की पोगुनुम तेंग तेंग सामुनुम हिली तुमी अस्कीस भीष्म कबल्ली रहो। मिनी आदेश दर। तोवळु पितामहु गुरुकुल मुट्ट भीष्म दुर्योधनुक उत्साह केरतिस सिंहनादम गेत्ते एगातिस संगु पोयास। फल्ला संकुनु भेरियानु पणव आनक गोमुगानु वेन मुड़ गोषमु अस्की एकगालमु केरियास। तेल्ले शब्दु वेन गट्टी होतेस। भेरियान में पेरिगई। फल्ला पुयाल घोड़ान सेरा महत्व हे रेत्तुमु माधविन पांडव तेंग तेंग दिव्य संगुन बेळिघेडी पुयास। पांचजन्यम पुवेस हृषीकेश, हृषीकेश में किष्टु। देवदत्तम पुवेस धनंजय। महाकर्मवान भीम पौंड्रम मेनन मुट्ट संगनादम केरेस। अनंत विजयम मेनन संगु कुंती पुत्रु रजा युधिष्ठिर पुवेस। सुघोष मणिपुष्पकम मेनन संगुनु नकुल सहदेवुन पुयास। धनुषुम एगवर्कु काशीराजनु काल ऐकेय महारथन कळल्ले शिखंडी अत्त धृतराष्ट्र फलशादिय विराट देश रजा सेरा जुरतेग्गा हाल जिगन मुसना सात्यकी मुही राज्यलतना द्रुपदु, द्रौपदी पुत्रुनु, महाभुज पलि, सुभद्रा बेटा, अस्के अलग अलग संकुन पेस। तेल्ल महाघोषमुन मत्तिंगिन आकाशम ऐगयि, धृतराष्ट्र गुंपुनु हृदयम फाट केरत्तिसो होतेस। पल्ल कोदि ध्वजम थूले, पांडव अर्जुनु, धृतराष्ट्रान होर, बाणमुन सोडन मुदुल, धनुष हादुम थूली, इसान धानुक मेनेस। अस्के रजान तेंग तेंग संगुन फूदी, जड़ाक तेंतेनु तयार मिनी कलटिया, युद्धम हर्बो होंजासु, केवल अर्जुनु कीस्टुक सीगिनो, अच्चिदा दी सेनानु मध्य मोर्रेत्ति स्थापना गेर। एल्ले झड़ाम मी कोंगसर युद्धम किरना मेनेत्तेगिन। युद्धमु गुरिंची कोन कोन हिब्बिरास मिनी मी साथी सेकेर। येड युद्धमु दुर्बुद्धिवान धृतराष्ट्र पुत्र प्राम केरत्तिस येड मल्लत्तक मिलिसेते पुरुषन मी सौस। मिनी अर्जुन एडिस मेंता तेट संजय धृतराष्ट्र इसांधान संगेस। भारत गुड़ाकेस इसे मेनेत्तिकिन ऋषिकेश दी सेनान मध्यमु उत्तम रेत्तु भीष्म द्रोणनुक अस्किरजानुक वेदुर हिब्बड़ी पार्थ झड़ाक मिलिसेते इल्ले कौरवनुक सा मिनी मेनेस। यामो गुड़ाकेश मेनत अर्जुनु, भारत मेनत धृतराष्ट्र। ते दी सेनानु रान पितृनु, पितामहन्नु, आचार्युनु, माई बोगु मेनक्यानु, भईनु, पुत्रानु, पौत्रानु, सखानु, ससुरान्नु, प्रेमिनु, अस्किदंग पार्थन सियस। कुंती पुत्रु हिब्बी होदे तेल्ले सर्व बंधुनुक सीदी, भेळिक किरबो भरे मुन्नु सरा, विसनम सरा, इसंधानुक मेनेस। कृष्णा, युद्धम केरन गुरिंची येड मिलिसेते सुजनुक सीदी, मोर शरीर धिल्ल पुल्लिडिया, तोणस्क सुखियारसी, मोर शरीरस्क ओणकरसी, रोममुन हुडी हिब्बिरसी, गांडियोम हासुडी झिरकरसी, सर्मु दहिंचरस, केशवा, इब्बत्तक मिळ्ळि शक्ति धीत हुय्य, मुन्नु कवलान निगळ्य, विपरीत निमित्तुन देकारसी, कृष्णा, युद्धमु सुजनुनुक मरणिम कायसुंप अब्बंजासु, विजयमु, राज्यमु, सुखबनुमु, मोग पिरामनी, गोविंद, कुंक गुरिंचे अमि राज्यमु, भोगमुनु, सुखमुनु, पोंदुन मेल्लरास्की, तेल्ल आचार्यनु, पितानु, पुत्रुनु, पितामहन्नु, अंबाबोगु जन्नु, सुसुरानु, पौत्रानु, सळानु, संबंधिनु अस्की, पिरानु, धनमुनु, त्याग केर्ती, युद्धमु हिबिरासी, अमक राज्यम हाल होंजारिय काय, भोगमुन हालु, जिविरान हालु, काय बंजासु, मधुसूदना, मी मोन्नी बड़ेदी मिळ्ळ, तीन लोक राज्यल दिशा अब्बत्त सर हेदी मिळ्ळ, इंक मोरण्ण, इंक मोरण्ण मिनी लगरनी, भुयिक गुरिंची मोरडु हा, जनार्दना, धृतराष्ट्र पुत्रुनुक मोरण्णिम काय अब्बंजासु, काय प्रीति अब्बंजासु, इल्ल पाबिनुक मोरडन हाल अमको पाबू सबि लगय्ये। हाल माधवा, अम्र बंधुलनु धृतराष्ट्र पुत्रुन मरत्यम अमको काय सुखम अबुडन जारियो। मिंचे आस्ता मेनु कुलनास हाल होन हीनुन मित्रद्रोहाल अवन पादगमुन अंदळ्ळुनातक रेदी मिळ्ळ। जनार्दना, कुलनास हाल होन दोष जल्लिरान अमिगग इल्ल पाबुन धी पस्तर खडन होना। कुलम नज्जत कुबिम रान कुलधर्मुन नासोरस, धर्म नासाल कुलमुक अधर्म अमि लागरस। मिनी अर्जुन मिंती पल्ला अंगुन मिळि मनारसी। यगवर्क काल ऐकेय अत्त नोवय चर्वय ऐकुवो अवो। 38वाँ श्लोक ही चोदेंजन। मिंचे आस्ताम येन कुलनासाल होन हीनुन मित्रद्रोहाल अवन पादगमुन अंदळ्ळुना रेदी मिळ्ळ। जनार्दना, कुलनासाल होन दोष जल्लिरान अमिगग इल्ल पाबुन धी पस्तर खडन वाट कळ्ळ होना। कुलम नज्जत कुब्बिम धान कुलधर्मुन नास होरस। धर्मनासाल कुलमुक अधर्म अविले एडरस। कृष्णा, अधर्म मिंचियत कुलस्त्रीनु पवित्र नीत हुय्याई। वाष्णेय मादुनु पवित्र नास होन वेळुमु। वर्णम कौलड़ी हुयाई। वर्णु कौलड़ी हाल कुलनास केरिया तेंगा कुलमुनुगु नरक प्राप्ति होरस। तेंगा पितृनु पिंडमु पनि किरियानु अबुनातक जड़रस। कुलनास किरनारु वर्ण कौलिनिनु दोषाल शाश्वतंग धान जाति धर्मुन कुल धर्मुन नास हुयाई। जनातना कुल धर्म हित खोये मिंक्यान नरगमूस जीवन बुड़रस मिनी अयिनि बुड़ैरस। अमी राज्य सुख आस्ताम सुजन्नुक मरड़त्तक निगिल्लिया मेनन मुट्ट पाप केरतिसो हुयना। अय्यो, ऐदुन हितक तेंग वेदुर चेड्नातक मीरी ऐदुन सेरा धृतराष्ट्र नवी जड़ाम मोग मत्या मिनत तिलेस मोकक्षेमम। अर्जुन इसंधानक मिंती बाणमुन सरा गांडीबम बिसिर्ती मुन्नुम बाद भौरिली रत्तु तेट्टुम हुतिरी बिसिरिडियो। उराव सुद्धा इकुवाई मिली रहो। औरवत्ताम श्रीमद् भगवद् गीता ऐकरियो कोन लगरस मेनते तुम्ही अंक संगुनो। Editor S Ram Ishwar Lal, Jyotishans News Channel.